मंजर भाग 2 का 21वां अध्याय को डिटेल वाइज समझने और माइंड मैप से रिवीजन करने के बाद अब हम लोग इस वीडियो में इसका एमसीक्यू को सॉल्व करने वाले हैं। तो चलिए देखते हैं पहला प्रश्न क्या पूछा गया है। तो पहला प्रश्न में पूछा गया है, लोक कथा कर चुनाव कर अनुसार बहुत पहले मनुख मन कर जीवन कैसन कटत रहे, कसट में, आनंद में, कुकुरुम्बो और कैसनो नहीं। तो हमने जाना थी कि इकर सही आंसर होई आनंद से। रउरो मने अगर पढ़ होबा किताब या अगर वीडियो देख होबा तो वहाँ लिखल रहे कि शुरुआत में सब कोई मिलजुल के काम चलात रहे, कोनो झगड़ा नहीं और लड़ाई नहीं रहे, ना चोरी रहे, ना दगाबाजी रहे, जे जैसन पारत रहे तैसन कमात खात रहे। कहे के मतलब सब कर दिन बड़ा आनंद से कटत रहे। तो ई तरी इकर जे आंसर होई वो आनंद होई। समय कर संगे मनुख मन में कैसन अवगुण आए गलक, पाप, चालाकी, ए और बी दुयो और कुछो नहीं। तो एकर सही आंसर हो जाए ए और बी दुयो, यानी पाप और चालाकी। से ले तो राजा चुने कर हिया हमने या उ मन के का लागलक, दरकार लागलक कि एगो राजा होना चाहिए ताकि अगर कोई गलत काम करत है तो ओकर सजा देवे ले कोई तो एक नेता होना चाहिए। राजा कर चुनाव करे के लागिन का करल गेलक, पंचायत में लड़ाई करवाल गेलक, पंचायत करल गेलक, जिला में परीक्षा कर आयोजन होलक और कुछो नहीं करल गेलक। तो हमने जाना थी पंचायत बैठाल गेलक, बूढ़ा मन के भार देवल गेलक एगो राजा चुने कर। तो एकर सही आंसर हो जाए ऑप्शन बी। अगला प्रश्न है कि के राजा चुने कर भार देवल गेलक। तो एखन तुरते हमने देख ली, रउए मने बतावा, बुढ़िया मन, बूढ़ा मन, छुआ मन और जनी मन के। तो के देवल गेलक, बूढ़ा मन के। और दूर दूर से आदमी मन राजा के चुनाव के देखे ले हिया आलय या जे गांव में चुनाव होत रहे से गांव में आलय। राजा बने के लागिन कई जन तैयार भेलै, 2 जन, 3 जन, 4 जन और 5 जन। जब पंच पूछले कि के राजा बनबा तो 2 जन जे है आगे आवे ना और कहे ना कि हम राजा बनब, और ओहे दोनों में परीक्षा आवेला और एक गो जे रहेला से राजा बनेला। बूढ़ा मन राजा चुनाव करे के लागिन का मंगवालय। तो शुरुआत में का मंगवालय, मोटा लुगा, साफा लुगा, ए और बी दुयो कुछो नहीं। तो हमने जाना थी शुरुआत में नहाए के कपड़ा पिंधे वाला परीक्षा रहे, तो हुआ साफा लुगा और मोटा लुगा दोनों जे है वो मंगाल गेलक, यानी महीन लुगा जे कि हमनी कह सकीला जे थी रहे साफा रहे और मोटा रहे जे गंदा रहे। तो ई तरी यहाँ ऑप्शन ए भी होई बी भी होई, तो ए और बी दुयो तो हो ही नहीं सकेला। तो यहाँ सी ऑप्शन में ए और बी दोनों के कहल है, तो हमनी कर आंसर जो हो जाए यहाँ कौन सा हो जाए, सी हो जाए। अब अगला प्रश्न देखिला, बूढ़ा मन दुयो छोड़ा के नहाए धोआए के का करे कहे, खाए ले, लुगा पिंधे ले, सुते के ले और दौड़े के ले। तो जब पहला परीक्षा रहे सेकर में नहाए धोए वाला कर काम रहे, नहाए धोए के कौन सा कपड़ा उ जे राजा बने ले तैयार हुई है सेमन पहने ना, तो उ जे है लुगा पिंधे कर का रहे परीक्षा रहे। ऑप्शन बी कर सही आंसर हो जाए। पहल छोड़ा नहाए के कैसन लुगा मन के पिंधलक, पातर लुगा, मोटा लुगा, ए और बी दुयो और कुछो नहीं। तो पहला वाला जे रहेले से का करेला, पातर और साफा लुगा के उ पहिनेला। तो एकर सही आंसर हो जाए ऑप्शन ए। अगला प्रश्न है, कौन छोड़ा महीन लुगा फाइट जाई और मैलाल लुगा फाइट जाई और मैलाए जाई कई के मोटा लुगा के पिंधलक। तो महीन लुगा फाइट जाई और वो चूंकि महीन वाला सफा रहे तो कुछ दिन बाद गंदा हो जाए, कई के वो कौन सा लुगा के पिन्हेला जे मतलब हिया पूछल जाए है जे का मैलाल और मोटा लुगा के पिन्हेला, पहल छोड़ा, दूसरा छोड़ा, तीसरा छोड़ा, चौथा छोड़ा। तो दूसरा छोड़ा जो है मैलाल लुगा के पिन्हेला। अगला प्रश्न है, राजा बने में दूसर परीक्षा का से जुटल रहे, खाइक से, दौड़े से, पौरे से और ऊपरे देवल से। तो माइंड मैप में भी हुआ है ना, दूसरा जो फोटो रहे का कर रहे, खाए कर थारी कर रहे, तो दूसरा जो परीक्षा रहे खाए से संबंधित रहे। राजा बने के लिए खाए कर परीक्षा में का खाए के वस्तु रखल गेलक, दाइल, भात, तरकारी, सौभे। तो सौभे चीज के यहाँ रखल गेलक। खाए के वस्तु में चाउर कर कैसन किस्म रखल जाए रहे, महीन चाउर, मोट चाउर, भिजल चाउर और ए और बी दुयो। तो हिया ए और बी दुयो हो जाए, यानी कि महीन चाउर भी रखल गेलक और मोट चाउर भी। तो आंसर हमने कर डी हो जाए, ए और बी दुयो। अगला प्रश्न है, पहिल छोड़ा खाए में का खालक, महीन चाउर कर भात, दाइल, तरकारी कर घी और देवल सौभे। तो महीन चाउर कर भात के उ का करेला, पहिल छोड़ा जे है वो खाएला, उकर बादे है ना दाइल के भी खाएला और तरकारी वाला और घी के भी का करेला खाएला, यानी घी से बनाल चीनिस के भी उ खाएला। तो ई तरी एकर जे आंसर हो जाए उ देवल सौभे के हो जाए। दोसर छोड़ा का खालक, मोट चाउर कर भात, तियन, घी, ए और बी दुयो। तो मोट चाउर कर भात और तियन के खाएला का करत तकले, नरनरात तकले लिखल रहे, काहे कि उ सोचलक कि महीन चाउर के खाब तो उ जल्दी पच जाई, सेले उ मोट चाउर कर भात के खाएला और तियन के नरनरात तकले यानी पेट भरत तकले खाएला। तो आंसर जो है ए और बी हो जाए, यानी कि आंसर डी हो जाए। राजा बने परीक्षा में कौन छोड़ा नरनराल तक खालक? तो पहल छोड़ा, दूसर छोड़ा, ए और बी दुयो, क्यों नहीं। तो यहाँ आंसर हो जाए दूसर छोड़ा। तीसर और आखिरी परीक्षा में छोड़ा मन के का करुआल गेलक? घोड़ा दौड़ाए ले, दौड़े ले कहल गेलक, गीत गावे ले कहल गेलक, कोनो नहीं। तो घोड़ा दौड़ाए ले हिया कहल गेलक। तो ई जो हो जाए ई 16वां प्रश्न हो जाए। अब हमने देखा थी 17वां नंबर का प्रश्न जो है वो का है कि कौन छोड़ा कर घोड़ा हवा नियर दौड़े लागलक? तो दूसर छोड़ा तो देखिए के बकाया जा रहा है कि आखिर घोड़ा में चढ़ू कैसे। तो हिया जो है पहल छोड़ा एकर सही आंसर हो जाए। कौन छोड़ा राजा कर चुनाव लोक कथा में घोड़ा के देख के अकबकाय गेलक? तो दूसर छोड़ा जो हो जाएला से का करेला, अकबकाया जाएला और सीढ़ी खोजे ले जाएला कि कहाँ हम सीढ़ी पाप तो एकर पीठ में चढ़ब। राजा के चुनाव लोक कथा में घोड़ा में चढ़े के लागिन दूसर छोड़ा का कर सहारा लेलक? तो ऑप्शन ए सीढ़ी कर सहारा लेलक। पंचमन राजा कर चुनाव लोक कथा में के राजा चुनले? पहल छोड़ा के, दूसर छोड़ा के, दूजो छोड़ा के को नहीं। तो हमने जाना थी पहल छोड़ा के पंचमन यानी बूढ़ा मन जो है वो राजा चुने ना। अगला प्रश्न है और आखिरी प्रश्न है, राजा के चुनाव लोक कथा में सबसे पहले कौन छोड़ा घोड़ा दौड़ाए के घुरलक? तो पहल छोड़ा ही घोड़ा दौड़ाए के का करेला, दौड़ेला, पहुंचेला। तो ई तरी ई जो क्वेश्चन है हमनी कर कोचिंग क्लासेस के जो ऐप है वहाँ पे रउरी मन के मिल जाए। हुआ भी जाए के रउरी मन के जखन टाइम मिलेला कोनवे चैप्टर के निकलावा और बनावा और देखा कि कौन सा प्रश्न गलत हुए थे और वही प्रश्न के रउरी मन के तनी ध्यान में रखे के, काहे कि जे गलती हुआ थे से कि रउरी मन के बार बार रिपीट करे के और गाइड करे के, ताकि एग्जाम हॉल में वो गलती रउरी से ना हो। तो सारा चैप्टर के क्वेश्चन देवल है, ऐप में जावा, कोई चैप्टर के निकलावा और उकर बाद उकर क्वेश्चन के बनावा। मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।